Rakesh digital recording studio, Banarasi Wasa, Munger. Kranti, Kranti, Kranti. ई मौगी नैरा छोड़ के, ई मौगी नैरा छोड़ के नहीं ससुराल में आबै छै। कैलौं दू दू गो हम शादी होइ छै, एको गो नहि राजी तऽ सर के बात चलाबै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहीं ससुराल में आबै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहीं ससुराल में आबै छै। कैलौं दू दू गो हम शादी होइ छै, एको गो नहि राजी तऽ सर के बात चलाबै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहीं ससुराल में आबै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहीं ससुराल में आबै छै। हाँ, ई मौगी नैरा छोड़ के, ई मौगी नैरा छोड़ के नहीं ससुराल में आबै छै। Rakesh digital recording studio, Banarasi Wasa, Munger. हाँ, मौगी के माय छै बहुते खेल करी, बेटी के राखी के चरबाबै छै बकरी, चरबाबै छै बकरी, चरबाबै छै। हे हो, मौगी के माय छै बहुते खेल करी, बेटी के राखी के चरबाबै छै बकरी, चरबाबै छै बकरी। तनको नहि छै जे ज्ञान, ससुर जी नहि दै छै ध्यान, साला सब कुछ जानै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहि ससुराल में आबै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहि ससुराल में आबै छै। हाँ। ई मौगी नैरा छोड़ के, ई मौगी नैरा छोड़ के नहि ससुराल में आबै छै। Mix by Rakesh Lal Yadav. हो, नैहर में राखै छै दू दू गो यार हो, अब जे हम थाकी गेलियै नहि लगतै पार हो, नहि लगतै पार हो, नहि लगतै पार। हाँ, नैहर में राखै छै दू दू गो यार हो, अब जे हम थाकी गेलियै नहि लगतै पार हो, नहि लगतै पार। पिंटू प्रेमी के दोकान खत्म भेलै सब सामान, भूख से हाफी आबै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहि ससुराल में आबै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहि ससुराल में आबै छै। कैलौं दू दू गो हम शादी होइ छै, एको गो नहि राजी तऽ सर के बात चलाबै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहि ससुराल में आबै छै। ई मौगी नैरा छोड़ के नहि ससुराल में आबै छै। Rakesh digital recording studio, Banarasi Wasa, Munger.